भगवान श्रोता भगवान आए हैं ठाकुर जी। भगवान आए बेटा के सिर को कूट के। आहा बात सही हो। विधाता हो। हाँ। श्रोता भगवान बेटा के पास मुंडी कूच के श्रोता बंधु भगवान ठाकुर जी संसार में पुत्री रही है पुत्र बन गेलिए ने पुत्री। भगवान माँ कहाँ पल रही आई दुनिया में। संसार से माँ के आवाज के छीन गेल। बेटा के मुंडी खूज के धर्मराज बाबा फिर से बेटा के मुंडी सिझावी आए। आजुदीनासी जाबी आइए बाबू सा। बेटा के रही सिरा सिझाबी आई। सिझाबी आई ने दुनिया ऐसा। अशोक बाबू संसार लाहौर किया हो राम हो। सिझाबी हो बेटा के माँ सदा हो राम। किया रात नहीं बचतो पटना नगरी में। की भेलै हरिणिया? धनो गेला धन के सिंगारो चल गेला। की भेलै, मांस नहि सिझैया हरिणिया? सामी है हाँ। सब जलावन जल गेल। हाँ। लेकिन सामी बेटा के मांस के कनियो टा फरक नहीं। ठीक छै हरिणिया, हम बाबा महाराज से फेर बात करै छियै। आइ संसार में धनो चलि गेल, धन के श्रृंगार चलि गेल। ठीक छै हरिणिया। या या आवाज। महाराज। हाँ हरि सेवक। अपने कहले सरकार की मुंडी कूट के मिला वो हरिदास मान सीज जैतो। मधु मांस न सिझला? नहीं सरकार, मधु मांस नहीं सिझैये। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। मधु मांस तो हर वना नहीं सिझता। सरकार, आपकी बाकी रह गए हजूर। बाकी छी हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। सती हरिणिया के दहिना पार लगबा चूल्हा में हाँ। और तू मधु मांस का दहिना हाथ से लारा। की कहलिए सरकार, कि हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा देबै? चूल्हा में लगबो। हम दहिना हाथ से भोजन के लारबै? भोजन के लारे, तबे तोर मधु मांस सिझता। ठीक छै खजूर, अपने बहुत बढ़िया जुक्ति लगा दिलिए सरकार। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो, बहुत विलम्ब भए ठीक रहल। छै बाबा। हरिणिया, हे हे गुरु महाराज कहिए कि हरिणिया के दहिना टांग लगा दो, तू दहिना हाथ से लारा तब। सामी है। हाँ। बाबा जे जे कहै छ से करने छलो स्वामी। ठीक छै हरिणिया। केना चूल्ही में पैर लगैबै है? हरिणिया बहुत बढ़िया जुक्ति लगा देलकै। हे हे हरिणिया, एहि संसार से तो बेटा चलिए गेले हरिणिया। हाँ स्वामीनाथ। एहि संसार में तो कुछ बचल नहीं है। हे हे दोनों प्राणी जैलक। हे हे दोनों प्राणी जैलक। राजू। हरिणिया मारा भई पगला पूरा हैया। हाँ महाराज। हरि सेवा। हाँ गुरुदेव। पूछा सती हरिणिया के कि कोनो चीज चोराइयो के रख लेते। ठीक छै सरकार, हम पूछ लै छियै हजूर। पूछा। ठीक छै महाराज। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। अपने कौची लागै छै चोरा के राखि लेलियै ये? स्वामी। हाँ हरिणिया। हे हे, हमे सोचलियै बेटा तऽ एहि संसार से चलि गेलै सब। हाँ हरिणिया। कुछ दिन बेटा के याद रहतै स्वामी। हाँ। बेटा के मुंडी चोरा रखलियै स्वामी। हरिणिया, बराबर आंचित कर लो। गुरु महाराज जानै है कि कुछ चढ़ा लेलका हरिदास। स्वामी, बेटा के नाम नहीं कहम स्वामी। ठीक छै हरिणिया। महाराज। हाँ हरि सेवा। अपने सच कहलिए गुरुदेव, हरिणिया सही में चोरा लेलके रहे सरकार। हे हो हरि सेवा। हाँ महाराज। तोहर मधु मांस नहीं सिजता। सरकार, मधु मांस के सीझे के कोई जुगती लगा दियो हुजूर। जुगती एक के उपाय छै हरि सेवा। बोलियो हुजूर। हे हो हरि सेवा। हाँ महाराज। जा तू मुंडी के जे तू चोरा के रख लिया, हाँ। ओकरा उखली में चूर के मधु मांस में मिला दहो। की कहलिए सरकार, कि मुंडी के चूर के मधु मांस में मिला देवे? हाँ। ठीक छै सरकार। तभे तोहर मधु मांस सिजता। ठीक छै सरकार, अपने के आदेश के मुताबिक करबै सरकार। ठीक छै, जा जल्दी करो। ठीक छै महाराज। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। अपने जे मुंडी चोरा के रखलिए ये, हाँ। ओकरा कूट के मधुमांस से मिला दियो। एकर बाद मधुमांस सिजते हरिणिया, ता बीच नहीं सीज सकैये। ठीक छै स्वामी, अहाँ बाबा से बात करियौ, हम आबै छी। ठीक छै, जल्दी सुना करियो। जल्दी कह दो हरिणिया, बाबा बहुत गुस्सा भऽ रहले हरिणिया। हे हे, आह बारा बारा जचनान गुरुजी, पटना होना बढ़िया मजा पैसा। हरिया हो। घरवे से आग्रह छै, ध्यान देबै। जे कोई पूजा लगा, जे कोई पूजा लगा, दुनिया संसार में हो गुरु जी। घरवे से आग्रह छै, जकरता महोदय से गुजारिश छै कि आपने एक उखड़ी एक समाज है पंडाल में भेजवे। गणेश बाबू से आग्रह छै, निवेदन छै कि एक उखड़ी एक समाठ पंडाल में भेज देवे। अहो ठाकुर जी, ये के गोप पातिया रोहिता कराई, दुनिया में राई हो ठाकुर जी। ठाकुर जी, दसरो पातिया रणजीत का देना हो, पटना नगर में हो गुरु जी। सरकार ध्यान देबै। सत्य के कारण राजा हरिश्चंद्र बीत गेले। राजा के सत्य के कारण रानी सेविया बीत गेले। अहो ठाकुर जी, दोसरक पातिया रणजीत के देला, हाथ मरैला ठाकुर जी। आहो ठाकुर जी, दसरो पातिया, दसरो पातिया रणजीत कदर हो ठाकुर जी। अहो ठाकुर जी, यह नाम पातिया के करो नदी आ, नहीं दिया ठाकुर जी। आहो राजू। ठाकुर जी, विधना लिखा लकई, विधना लिखा लकई, विधना लिखा ना हो ठाकुर जी। अहो ठाकुर जी, एक बेटा श्रोत बंधु भगवान भगवान हो कौन जन्म के चूक मालिक अ जनम जनम में चुकाबै छहो। हे विधाता, हे परमपिता परमेश्वर, आजू वैये जाय हो, जाय हो। पटना नगरी में हे हो या आहा। आ आ आ माली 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 विधाता ए कुटिया हो। ओ विधाता, हे कुटिया हो। बेटा के सिर हो। श्रोत बंधु श्रोत बंधु बंद करियो। स्रोत न बंद हो।